मां हलियो छो वियसि। तूं पुछीं थो पिरीं मां हलियो छो वियसि। तूं पुछीं थो पिरीं मां हलियो छो वियसि। जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, राति रिमझिम हुई तुंहिंजे साहनि जे झीणनि सुरनि में सुतल। मुंहिंजे बिस्तर ते मुनकर का मौसम हुई। तुंहिंजी कजलिन अखियुनि जे किनारनि मथां मुंहिंजे चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे हा इन्हे खां अॻे मां हलियो छो वियसि। सच पुछीं ओ पिरीं, सच पुछीं ओ पिरीं, दिलि बि चाहियो घणो का घड़ी तुंहिंजे वारनि जी कारियुनि घटाउनि मंझां वास वठंदो रहां। ॿिनि घड़ियुनि लाइ सही तुंहिंजे आगोश जी सांवरी शामुनि में कंहिं रूपोश प्यासे मुसाफ़िर जियां। मां पनाहूं वठां खनपनि लाइ सही, थक थोरो भञां। दिलि त चाहियो घणो तुंहिंजे नेणनि जूं निर्मल ही चांडोकियूं सदा मस्त नींडूं न्यापा खणी रूह जे ऋण मथां ई रखसां रहां। दिलि त चाहियो घणो तुंहिंजे नेणनि जूं निर्मल ही चांडोकियूं सदा मस्त नींडूं न्यापा खणी रूह जे ऋण मथां ई रखसां रहां। दिलि त चाहियो घणो तुंहिंजे ॿाहुनि जूं कचड़ियूं ऐं कोमल वलूं सूंहं सुराण जा सो संदेशा खणी मुंहिंजे तन ते सदाईं हीअं विखरियल रहनि। हा मगर छा कजे तुंहिंजे काकूल जो क़ैदी थियण खां अॻे क़ैद खाननि में कशिश हुई पिरीं। हा मगर छा कजे तुंहिंजो काकूल जो क़ैदी थियण खां अॻे क़ैद खाननि में कशिश हुई पिरीं, जेका वई छिके। दिलि त माणण घुरियूं तुंहिंजूं सभु दिलबरियूं। दिलि त माणण घुरियूं तुंहिंजूं सभु दिलबरियूं। हा मगर छा कजे, हा मगर छा कजे दार जे दर्द खे पंहिंजी लज़्ज़त हुई, जेका वई छिके। तूं पुछीं थो पिरीं मां हलियो छो वियसि। तूं पुछीं थो पिरीं मां हलियो छो